नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा भैया और मऊ ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके निर्गुण गीत सैड सॉन्ग दर्द भरा मीटर बाटे विरह गीत। और दिल से बताओ तनी भैया कि अगर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना एकदम दिल के छू जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा। लेकिन मैटर शुरुआत करे से पहले भैया एगो बात बतावल चाह। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या आपके मन पसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिली भैया। हम हर तरह के सॉन्ग राइट करीला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, मैंने हर तमाम तरह के गीत लिखिला भैया। रउआ जैसन भी मैटर लिखवाओ बा, चाहे नया म्यूजिक बनवाओ बा, बेहिचक संपर्क कर सकेला। बिल्कुल उचित चार्ज पर गाना, बिल्कुल उचित चार्ज पर म्यूजिक रुआ के मिल जाई। नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी। आज के मैटर देखी कैसे गाओग बाटे। एगो औरतिया के दिल में दर्द बा, देखी का कहतिया कि नान्हरे उमरिया में गवना कराई के अपने बसिला दूर देश राम। अरे नान्हरे उमरिया में गवना कराई के अपने बसिला दूर देश राम। आ सासु झड़ियावे ननदो मारे रोज तनवा, ससुरा में काटिले कलेश राम। अरे सासु झड़ियावे ननदो मारे रोज तनवा, ससुरा में काटिले कलेश राम। तो भैया अगर ये मुखड़ा पसंद होके फुल गीत लिखवावे के चाहतनी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। मिला तनी फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब, आ चैनल पर पहली बार होखम तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।